रावजी ऑफिशियल स्टूडियो चैनल रो सब श्रोता रो घणो घणो स्वागत है सा, घणा घणा राम राम आप सबने। आज बहुत ही बढ़िया बात सुणावां। देखो दोस्तां, कवि भारमल जी रतनू री जो माँ हिंगलाज री बहुत ही अच्छी कहानी है। कवि रे वचन नूं कीकर राजा बणिया, बहुत ही अच्छी ज्ञान री बात है दोस्तों, ध्यान लगार सुणजो, पूरी सुणजो। और करां कांई, इण महीना में 45-50 डिग्री री गर्मी दोस्तों, इण वास्ते बात रिकॉर्ड नी कर सकिया पूरी। इण पूरी छठे महीना रे मायने आज अब ई महीने में पहली बार आ बात चढ़ री है। तो इण वास्ते आप सबूं क्षमा चाहवां और बात ने पूरी सुणजो, ध्यान लगार सुणजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो और कमेंट करन जरूर बताजो बात आपने केड़ी क लागी। ओ ठाकरां रामजी, जिण समय कांई बात बणी है? ओवे, भली बणी है। तो अपणे मारवाड़ रे मायने एक पड़गनो है। ओवे। और उण पड़गने ने आपां केवां मालाणी। मालाणी। तो पहला मालाणी नाम सूं आपने कु जग चावो हो। चावो। और आज रे दिन ओ पड़गनो है जको बाजे बाड़मेर जिलो। जिलो। और बाड़मेर जिला रे नाम ओळखीजे, पुराणी टेम में बाजती मालाणी। मालाणी। तो इण मालाणी री धरती रे माथे किताक आपने कु और सूरमा संत ओवे। और सती जती अवतरित हुया, इती आ पवित्र भूमि है। हाँ, मालाणी में होया। हाँ, मालाणी बाड़मेर जिले री धरती है। हाँ, बहुत ही पवित्र धरती है। इण माथे कई जती सती देव जूंझार सूरमा। हाँ। और मलीनाथ जी हीरका महापुरुष। होया। दारू जी हीरका रिखिया। और रूपादे जी रे गुरु। और अने कवि ईश्वरदास जी जैड़ा मोटा संत। संत। और अने जेतमाल जी और ब्रह्मदेव जी जैड़ा लाठा जोधार सूरवीर। और दानी आपने कु हुया, अने माता रानी भटियाणी जी जैड़ा चमत्कारी सती। जती। और जती इण धरती रे माथे हुया। होया सा होया। तो अपने कु मारवाड़ री धरा रे माथे 1212 रे मायने सीहोजी और राठौड़ कनौजूं आया। आया। और आई परा सबसे पहला बे पाली माथे शासन करियो हो। करियो। और पछे वांरी पीढ़ियां धीरे धीरे नीचे आवता आवता और आठवीं पीढ़ी रे मायने राजा राव सलखोजी हुया। हुया। और सलखेजी रा आपने कु बड़ा लड़का हुया जांरो नाम हो मलीनाथ जी। मलीनाथ जी। और मलीनाथ जी रे नाम रे माथे जो देश मालाणी बणियो। बणियो। तो एक मलीनाथ जी रा एक भाई भळे हा छोटा। ओवे। जकां रो नाम हो जेतमाल जी। जेतमाल जी। जकां री शाखा अलग फंट्योड़ी, आज रे दिन वांरा परिवार जेतमाल राठौड़ बाजे। हाँ, बाजे। तो आपने कु अठे खेड़ रे माथे मलीनाथ जी रो राज हो। ओवे। और सिवाणे रे माथे जेतमाल जी रो राज हो। राज हो। ता जेतमाल जी बड़ा इष्ट बळी हा। ओवे। गरीबां रा बारू हा। ओवे। और बड़ा वचन सिद्ध यार कवियां रा बड़ा हेताळू हा। हाँ। और बांरो नेम हो। अरे। के कोई कवि बांरे घरे आ जावतो नी। अरे। तो उणने बात घालन मिलता। हाँ, बोले राजी कर। हाँ, और अपने कु गुरु अच्छी दान दक्षिणा मान सम्मान देन वीर करता। करता था, भलाई करा। तो उण जमाने रे मायने अपने कु पीठवा नाम रा एक बाड़जी हा। हवे। और बांरे शरीर रे मायने कोढ़ वेगी। होगी। कोढ़ वेगी जणा अपने कु बे कई तीर्थ यात्रा माथे गया। हवे। और कई जगह इनाणा पाड़ो करियो ठाकरो जी, पण बांरी कोढ़ झड़ी को नी। तो उण टेम में हरी पेड़ी ऊपर बांने कुणी कयो। हवे। के रे बेटा बाप, अठे क्यों भटके तू? हाँ। और सीधो सिवाणे जातो रे। हवे। सिवाणा रे माथे जेतमाल सलखावत राज करे है। करे। और वो बड़ो सतपुरुष है। हाँ ना। और कवियां रो बड़ो हेताळू है। है। बड़ो दयाधारी है। अगर वो थने बात घालन मिले तो थारी कोढ़ है जको दूर होय जाही। तो उण टेम में ठाकरो जी कहे नी भाई, मरे तो कांई करे। हाँ। और थकियो पचियो धर कूचा धर मजला। ओवे। और बहता बहता सिवाणे पुगा है। भला ही पुगा है। तो जेतमाल जी तक भाई बांने कुण पुगण देवे, तो राजा। हाँ। अरे मारग आपने कु मांई कई पेरैतिया आडा ऊभा। ऊभा। अर जकां रे मायने शरीर में कोढ़ दूजी हुयोड़ी, बांने कुण बठे जाण दे। हाँ, नेड़ो कुण आवण दे। तो उण टेम रे मायने वे कयो रे भाई मने कोई अर जेतमाल जी हूँ तो मिलावो। हाँ भाई। कयो रे भाई कोढ़िया, तू जा कर, थारी को म्हाने राजा साहब थोड़ी मिले है। हाँ भाई। अब घणा जणा ने कयो काजियो तो भाई हगळा हिरीखा नी वे। हाँ, को वे, हाथ पग आंगळी। हाथ पग री आंगळियां बराबर नी वे है। ओवे। और एक जणो जाई परो कयो सा, एक बारे आदमी ऊबो है। होवे। अर आपरे दर्शन नी बाटां जोवे है। हाँ। आ कई चारण रो नाम सुणता पाणी दयालु राजा हा। अरे। अर कयो रे बेटा बाबा, मने पहला तो कहणो हो। हाँ, कहणो हो। म्हारे द्वारे आयोड़ो आदमी ऊबो है। ऊबो पगां माथे। अर पगां माथे ऊबो। ते जुल्म कर दिया। अब जाई परां झट बात घालन हेतु मिलिया है। भला ही मिलिया है। अर मिलता पाणी उण आदमी रो कोढ़ हो जको झड़ गयो, तो गयो। पण प्रसंग रो एक घणो फूटरो, अर वो कवि हो बहुत अच्छो। अबे। जणा बांरो एक बहुत ही अच्छो गीत बणायो। बणायो, भलो ही बणायो। और बणाई परो दुनिया रे मायने बाने बहुत अच्छा जेतमाल जी ने बिरदाया। भला ही बिरदाया है। तो इणी ज दुख भंजन अन राजा री नमी पीढ़ी रे मायने राणा देवीदास जी हुया। ओवे। जेतमाल जी री नमी पीढ़ी रे मायने। अरे। अब देवीदास जी हुया तो बे आपणे को बड़ा कवि हा। हाँ। और आपणे को कवियां रा बड़ा पारकू हा राजा। अरे। तो उण टेम में जैसलमेर री रियासत रे मायने एक रतनू जात रा बहुत ही अच्छा कवि रेवता हा। अरे। अरे कविता रा पाठ रीझ परा। हाँ। अर बाने एक गड़ोई नाम रो गांव जागीर मायने दियो हो। अबे। अर बठे बाने वसीमान करिया। करिया। तो भारमल जी इण कविसर रा वंश रे मायने वेता। हाँ। तो उणा बाद में आपणे को आठ-नौ पीढ़ी बाद में समत 1710 रे लगे टणे री बात है। अरे। और मालाणी रे मिनखां रो एक संग हिंगलाज माता री यात्रा करने बीर हुयो। ओवे, भलो ही होयो है। क्योंकि हिंगलाज माता रो मिंदर अठे है कोनी। हाँ, कोनी। ठेठ सिंध रे मायने है, बलोचिस्तान में। हाँ। बलोचिस्तान रे मायने चौधरियां बीर हुया के भाई हालो माँ हिंगलाज रा दर्शन करना माँ। हवे। तो उण पुराणा जमाना में यात्रा जावती, घणा हारा यात्री भेळा वे परा। हाँ। और माँ हिंगलाज री यात्रा करने जावता हा। अरे। तो भारमल जी ने इण संग री खबर पड़ी। हवे। अर भाई हिंगलाज री यात्रा करवा ने बांरे संग रे हाथे रळ गया। अब भारमल जी हाथे रळिया तो जां दिना हिंगलाज री यात्रा चौधरियां घणी अबखी ही। अबखी। और यात्रा जावण वाळा वेता नी। हाँ। बे धारन जावता भाई जीवता रिया तो पाछा आ जावां। हाँ, दर्शन करो। अन जे कठी रस्ते में भूखा तिरा जाता रिया। तो हुआ पूरा होया। तो पूरा हुया, बे आखिरी जवाड़ा कर घरून पछे यात्रा माथे निकलता। निकलता। क्योंकि वो आपणे को बलोचिस्तान रो बहुत ही बड़ो विकट खतरनाक तो रास्तो हो। हाँ। और आपणे को सिंध रे मायनू वेन माने चालणो पड़तो हो। हाँ। अर पाळा बेवता उण जमाना रे मायने। अर के ऊंट है, घोड़ा है। अर आंरे माथे ज आपणे को मिनख री सवारी वेती ही। हाँ। अर घणकरा मिनख तो पाळा ही जावता हा। जावता। अर मिनख रो बच्चियो ही बठे रस्ते में देखने नी हो, घणी घणी बात 100-100, 200-200 किलोमीटर में कोई मानखो देखने। मानखो देखने नी चौधरियां, पाणी पीवने नी। हाँ। उण लांबा चौड़ा अर हूना रण रे मायने जठे कोसां तक आपणे को झाड़को बांटको ही हो को नी, रण पड़्यो। हाँ सा, बड़े पांखू उड़ण आळो पंखेरू देखने नी लागतो। अरे। ना तो कोई जिनावर हो। हाँ। एड़ा अबखा मार्ग ऊपर हिंगलाज जावणिया जातरू अब वे माता जी रा भजन गावे है। अरे। अरे बहुत ही अच्छा कोड करता धर कूचा धर मजला। अब यात्रा जावे है। भला ही जावे। तो घणकरा तो कांई चौधरियां थाक जावता नी। हाँ। तो वाने हिंगलाज माता रे भरोसे ही छोड़ देता। हाँ। के जंगल में भाई जीवता रहे तो रह जाए, इन ग्या परा तो देवी रे भरोसे है। हाँ। क्यों ढांडा नेड़ो नेड़ो पाणी हो नी, हाँ। मानखो हो नी। देवी पूरो करती। तो साथे चालता ऊंट घोड़ा ऊपर बैठाई देता। हाँ। और आगे रो मार्ग ले लेता, थाक जावता जका ने बैठाई लेता। हाँ। तो भारमल जी आपणे को भागशाली हा। अरे। जको हिंगलाज री यात्रा कर। अरे। अरे पाछा भगवान री कृपा हूँ संग रे हाथे हाथे ठेठ कच्छ तक आयगा। आ गया। तो कच्छ तो बे होरो दोरो आपणे को नेड़ो ले लियो हो। अरे। अरे हालता हालता थाकगा। हाँ। अर बड़ा इतनी भारो पेंडो करियो चौधरियां। भलो ही कियो है। तो पगां रे होजन आयगी है। अरे। अरे पिंडियां रे मायने पाणी टपकण लागो है। भलो ही लागो है। अर आगे चाल मारवाड़ तक पूगणी बांरी आसंग री को नी। तो कच्छ में माताजी रो एक मोटो मठ हो। अरे। अर बठे आई परो और वो संग पड़ाव ने कियो। लो क्यों? संग आई पड़ाव ने कियो तो माताजी रो मठ आपणे को अर बड़ो आपणे को जोरदार हो। अरे। 1000 बरां पुराणो माताजी री मूर्तियां लागोड़ी है। हवे। अन आपणे को अपने आप जमीन रे मांयनूं देवी प्रगट वेन बारे निकलियोड़ी। हवे। तो एक महाजन ने दर्शन दिया। हवे। और बाद में धीरे धीरे बठे म्हारा बहुत ही अच्छा प्रचार हुआ। होया। और एकदम मोटो, धीरे धीरे मोटो वो धाम बणगो मठ हो जको। हाँ। पण उण जमाना रे मायने अठे अळगी नेड़ी कोई बस्ती नेड़ी ही को नी। अरे नेड़ो नेड़ो कोई गांव नी हो। हवे। एक बहुत दूर गांव एक पुजारी आवतो। हवे। अर बोई कोई रोज नी, 5-15 आवतो। आवतो। अर आई परो न पाठ पूजा कर परो। हाँ। अर पाछो जातो रहतो। हवे। बिल्कुल हुनियाड़ पड़ी चारूं मेर। हाँ, अरे ना। हाँ। अर जावतरू आवता वे दर्शन कर, अर आगे रो मार्ग ले लेवता। हाँ, रवाना हो जाता। हाँ, तो एड़ी मानता वा है कि हिंगलाज हूँ पाछा आवता माताजी रे मठ रा दर्शन नी करे नी, हवे। तो बाने हिंगलाज री जात्रा रो पूरो फल नी मिलतो। अरे। फल अधूरो रह जावतो। हाँ। इण खातर लोग है नी, कोई संग रे माई जावता नी, बे पाछा आवता बठे माताजी रे मठ रा दर्शन करता। हाँ। जणा कहता भाई हमें आपणी जात्रा पूरी होगी। पूरी होगी। अर आशापुरा मां रा दर्शन कर दूजे दिन अर आपणे को आपो आपरा घरां कानी जावणा शुरू हुया है। अरे। अर उंडे में अगला जणा मिलणे री मनवार कर परा। हाँ। अर आडी डोडी मनवारा ले परा। हाँ। अर कटमटा मनु एक दूजा जवाड़ा कर बीन होणी तैयारी करण लागा। हवे। उण डाणे भारमल जी कह्यो, भाया। हवे। म्हारी तो अंगे ही बिल्कुल आसंग है को नी। है का आसंग है कोनी, पग हूजगा है। हवे। पगां रे मायनो पाणी झरण लागो है। हवे। अर पीड़ घणी वेगी। हाँ। इण कारण मैं तो अठे ही मां रे भरोसे मने छोड़ दो, मां रो मठ है। हवे। अर भारमल जी कह्यो, मने अठे छोड़ दो मां रे भरोसे। हाँ। जे भाई म्हारा दिन ऊबा हुया। हाँ, तो आ जाइए। अर भगवती री कृपा हुई तो घरे पूग जाऊं। नी अठे मां रे मठ रे मायने बैठो भक्ति करतो करतो शरीर छोड़ देऊं तो कोई चिंता री बात को नी। भाई अठे नेड़ो नेड़ो गांव नी, मानखो नी। हाँ। मानखो वे तो मानखे रे शरणे छोड़े। हाँ, नहीं। मानखो नी है तो कह्यो मने अठे देवी रे शरणे छोड़ दो, म्हारो जीव भाग वे ही नी। हाँ, जीव होय। आ कही तो बाने भारमल जी ने बठे देवी रे मठ में ही छोड़ दिया है। अरे। बागरा जिते यात्री आ, कोई के गांव रो, कोई के गांव रो, वो तो पूरो संग हो। हाँ। अरे संगाला होचे रे भाईड़ा, हमें मिंदर में छोड़न जावां, बात तो गलत है। हाँ। पण हमें करां कांई, ऊंचेड़ो तो मिनख को मिनख हाले कोनी। हाले कोनी। अब कटे मटे मने चौधरी आ बीरू या जको हाथ ला तो कानी कानी आप आपरे गांव रो मार्ग ले लियो। हवे। पण भारमल जी रे पग हुजोड़ा, पाणी पड़े पगां रे मायनू। अर बी मिंदर में बैठा रिया, आगो पाछो हुईज्यो कोई नहीं। अबे यात्री कानी कानी भीड़ होण लागा। अरे। तो भारमल जी कह्यो, भाया म्हारी अंगई बिल्कुल आसंग है कोई नी। हवे। अर पग हूजगा, पाणी झड़े है। हाँ। अर पीड़ है घणी, इण कारण मने थे अठी म्हारे भरोसे छोड़ दो। छोड़ दो। और थे थारे भाई आप आपरे घरां कानी जाता रहो। हाँ। अर आपणे को हाजो हुया पछे मैं घरे आई जाऊं। हवे। अर म्हारे घरे जाई परार थे घरां ने राजी खुशी रा समाचार दे देजो। दे दियो। हाथ लान कांई कह्यो? हाँ। भाई घरे जान घरां ने राजी खुशी रा समाचार दे देजो, के ऐसा जैसा बठे माताजी रे मठ तक आयगा है। हाँ। अर कह्यो तैयार वे जण घरे आ जाओ। आ जाओ। अब चौधरिया ठाकरो जी यूं कह परा, अर संगाला मिनखां ने सीख दे दी है। अरे। अर आप अकेला ही माताजी रे अर मिंदर रे शरणे रहेगा है। हवे। तो भारमल जी उठे आपणे को बिल्कुल अनजाण हा। हाँ। नेड़ो अळगो कोई हगो संबंधी नी। हाँ। ना कोई तन गनाइत। हाँ, देखो। अब बठे कांकड़ में रोटी पाणी रा जांदा पड़े। पड़े। पण आपणे को मां ने पूरो विश्वास हो बानो। हवे। के देवी रे मिंदर में हां। हाँ। अर देवी आपणी जरूर है जको की न की। हेलो होणी। हेलो होणी। और मन में होच्यो भाई बणी सो भाग री है, दोष किने देवां? हाँ। अब यूं मन रे मायने धार परान भारमल जी तो माताजी रे मठ रे मायने दिनला काटण लागा है। अरे। भूखा तिरसा रेवे, 3-4 दिन वेगा चौधरिया। हवे। तो शरीर रे मायने असंग अंग री को नी, नड़ी को रही। अर अठीने पगां री पीड़, आपने को कमजोरी घेर लियो है। हाँ। एन माँ आशापुरी ने बैठा बैठा मिंदर में याद करे, देवी री माला फेरे। हवे। ओ बैठा देवी री माला फेरे, दिन रात सुमरे है। हवे। तो आपने को जात रा कविया। हाँ। और आपने को बाठ जी री जीभ ऊपर सुरसती माता आन विराजमान हिया है। विराजमान होया। और कवि तो वेता ही जा। हाँ। और ऊपर पगां रे पीड़ूं पूरा घायल हुयोड़ा। हाँ। और भूखा र तिरसा टूटता काळजों माँ आशापुरी ने सुमरण करण लागा। हवे। ए माँ भगवती, ए जोग माया। हाँ। अर मैं कवि रो बेटो हूँ। हाँ। अर पूरे तन मनूं आपने याद करूँ हूँ। हाँ। अब देवी ने याद करी, ज्यूं ज्यूं कविसर री पीड़ा बढ़ती जावे है, हवे। ज्यूं ज्यूं टूटते काळजे बे देवी ने सुमरे है। हवे। अब सुमरता सुमरता एन याद करन कियो, हे हिंगलाज माँ। हाँ। अर थू मारी अरदास सुण। अर अबे भाई क्यों नी आवे? हाँ। हे माँ, अर भाई देतां रे लोहियूं भरियोड़ा खप्पर। हाँ। अर कठे भाई थारा खोई गया है। हाँ। के पछे आपरे साथे चालती 9 लाख लोवड़ियां। हाँ। अर मांय सूं आज एक ही आपरे भेळी नी है। हाँ। के पछे शिव शंभू अर साथे आपरे हाथे आप ही कोई भांग पी नशे में वेगा। हाँ। अर इण घड़ी भांग आरोग्या पछे आपरी आंखियां खुले को नी। कवि कह्यो, मने लागे आंखियां आपरी ऊंघीज गी है। हाँ। के पछे आपरे कानां रे मायने बोळ चढ़ गी जको थे भगत री कवि री आवाज हुणो को नी। आपरा हाथां में नित धारण कर्योड़ा तरसूल टूट गियो। हाँ। के पछे जिण बाघ ऊपर आप रोज सवारी करो। आज बाघड़ो। अर के वो दुखिया री कठी बाघ ही कठी अळगो पाछो वेगो है। हाँ। अर एक हेले दौड़ पधारो माँ। अर वो कठी बन रे मायने सिंह जातो रियो जणे मने लागे के देवी माँ आवणी चावे है। हाँ। पण सवारी बिना आईजे को नहीं। इण प्रकार कवि भारमल जी देवी ने याद करी है। भलाई की है। अर कह्यो माँ, मैं दुखियारो कवि दिन रात आपने सुमरूं। हाँ। पण आप तो मारी अरदास हुणो को नहीं। एन भाई कोयला पर्वत ऊपर विराजमान देवी रो। हवे। अर काळजो आज भाटा ज्यूं काठो कीकर वेगो? ओ। के पछे आपरे ऊपर इण कळजुग री छाया पड़गी। पड़गी। इण वास्ते देवी आप दुखियारी री पुकार सुणो। ओ। अर तुरंत भाई देवी तो तुरंत दुखियारा री बेल भावी आवाज हुण ले। और बेल आवण वाली माँ है। हाँ। अर हे देवी, आज तू कठे बैठी है? अरे। अर के पछे भाई मने लागे माताजी थे बूढ़ा वेगा जको थानूं माला जी हालीजे को। हालीजे को नहीं। तो चौधरियां, इण भांत कवि भारमल जी अरदास करता करता भारमल जी री आंख्यां रे मायनूं हवे। अर आंवां री लड़ियां बेवण लाग गई। अब झर झरते नीर अर आपने को भळे देवी ने पुकार करी। हवे। अरे कवि री पुकार माँ रे कानां पड़ गई। कानां पड़ी चौधरियां, तो रात रा रोवता रोवता अर एकदम बाने झपकी आई नींद री। हवे। तो भारमल जी ने आपने को कोई खबर नी। हाँ। नींद रे मायने बाने कोई कह रियो है। हवे। के तू तमाची कने जा। हाँ। यूं देवी ने अरदास करता करता यूं थोड़ी नींद री झपकी आई। हवे। के बांरी यूं कानां में आवाज पड़े। हवे। के रे कवि, चिंता क्यों करे? अर तू तमाची कने जातो रे। हवे। अर तू तमाची कने जा, तू तमाची कने जा, यूं बीने आवाज हुणीजे के भाई पाड़े कोई बैठो कोई आपां ने केवे। हवे। तो पहला दो आवाज हूँ भारमल जी ने लागो के भाईड़ा when वधी हुआ, आपां ने थोड़ी झपकी आई, कोई नींद रो जंजाल है। हवे। पण चौधरियां, तीजी आवाज आवते ही भट देती री आंख्यां खुली है। हवे। तो देखे के चारूं फेर चानणो हुयोड़ो। हवे। और साक्षात देवी आशापुरा माता हामी ऊभी मुळके। हवे। अरे कवि तो टसकता टसकता जाई परा'र पगां पड़िया। हवे। अर देवी रे पगां रे मायने अरदास कर आपरे आंसूड़ां हूँ देवी रा पगलिया खोळिया है। हवे। एन आपने को कोई बळती नी आवे। हवे। एन वे तो पगां रे मायने पड़िया ईज रिया। हवे। देवी एकर भळे कह्यो के तू तमाजी कने जा। हवे। आ इतो के'र माँ आशापुरा तो अलोप वेगा। हो गया। अर भारमल जी ने की ठा नी। ओवे। के कितीक ताळ भाई, अर लांबा वेन सुता रिया। हाँ। पण जद माथो ऊंचो करियो। ओवे। तो देखे तो बठे कोई नेड़ो नेड़ो नी दिखे। ओवे। अन बे देवी रा बोल कानां में गूंजे कि तू तमाची कने जा, तमाची कने जा। हाँ। भारमल जी होचे तमाची भळे दुनिया में कुण है? हाँ, तमाची कुण है? कुण है, केड़ो आदमी है, वो कांई करे है, कांई नी करे है? हाँ, वो हमें ठा कोनी। हाँ। अब यूं मन रे मायने सोचियो। हाँ। के बड़ा तमाची कुण है, कठे रेवे है? हाँ। अर जाऊं तो जाऊं कीकर, म्हारूं तो एक पांवडो ई पड़ो चलीजे को नी। अरे बिल्कुल हरदा नी। हाँ, उठे बैठो। हाँ, असंग री कोनी, कमजोरी घणी आयगी शरीर में। हाँ। पाछो मन में चौधरियां विचार आयो। ओवे। के हे जीवड़ा, वो तो जंजाळ है। हाँ। अर जेड़ा एड़ा भाग कठे आपणा जको देवी दिकलो देवे। ओवे। अब ज्यूं त्यूं कर बठे मिंदर रे मांई मठ में रात बिताई है। ओवे। अर दिन उगे एक मिनख आयो। ओवे। मिनख आई परो देवी री मूर्त ने स्नान करायो है। ओवे। अर धूप दीप ध्यान कर अन वो पाछो जावण ढूको। ओवे। जणा भारमल जी पूछ्यो। हाँ। के भाई अठे कोई तमाची नाम रो कोई मिनख अळगो नेड़ो रेवे? हाँ। तो एक अणजाण मिनख रे मुंडे तमाची रो नाम सुणियो। ओवे। अन वो पुजारी चक्कर में पड़ गयो, इने तमाची रो नाम कुण बतायो? हाँ। अर ओ तमाची रो क्यों पूछे? हाँ। तो इण बात रा कहता के विचार पुजारी रे मन में आया हा। ओवे। जणा पुजारी पूछे रे भाई। हाँ। अर तू तमाची रो क्यों पूछे? हाँ, तेरे पीड़ के। भाई, थारे कांई काम है? हाँ। अर तमाची रो नाम थने कुण बतायो? हाँ। जणा भारमल जी बा रात रा सपना में जकी रचना हुई नी मिंदर में। हाँ। देवी दर्शन दिया जको अर आवाज आई जको अर बे हगळी बातां कही। ओवे। अर कह्यो भाई, मने सपने में साक्षात देवी जी ताळो दियो है। ओवे। अर देवी जी मने कह्यो कि तू तमाची कने जातो रह। ओवे। तो पुजारी रे बात हिये बैठी। ओवे। अर कह्यो भाई, अठे तो कोई तमाची है कोई नी। हाँ। पण अठूं 25-30 कोस अळगा अर एक कंबरा नाम रो गांव है। ओवे। उण गांव रे मायने एक तमाची नाम रा ठाकर है। ओवे। अर बे भाई पाटा पूड़ी करिया करे। ओवे। कोई भाग टूट हो जावे, कोई उतर जावे, कोई रे, हाँ, गड़बड़ हो जा नी। हाँ। जका एवाड़ी आदमी है। हाँ। जको बे पाटा न पूड़ी न करिया करे। ओवे। पण भला आदमी, अर थे कंबरा जावोला कीकर? हाँ। थारी तो आ हालत है। हाँ, कीकर जाई? को दो कोई नी जाईजे, तो 25-30 कोस कीकर जाईजो, थारो तो ऊबो ही कोई रहीजे नी। हाँ। अरे भाई, थे यूं करो, रुको, मैं पाछो जाऊं। हवे। अर थारे वास्ते कीं न कीं जुगाड़ करूं। हवे। तो पुजारी आपणे को, अर भुआ नाम रो चौहान ने मन रे मायने आई। हवे। के वो मिनख परदेसी है। हवे। अर जका में जात रो भाई चारण है। हवे। अर पगां रे मायने इने पाणी पड़े। हवे। वे सके नी। हाँ। अर देवी ने साक्षात दर्शन दिया है। हवे। तो पछे भाई मैं ही इणी थोड़ी घणी तो सेवा करूं। हाँ। भाई अच्छो आदमी है। हाँ। देवी रो भगत है। हाँ, देवी इने दर्शन दिया है। हाँ। तो भाई थोड़ो घणो तो आपां इण आदमी री कीं सेवा करां। हाँ। यूं विचार कर वो पुजारी आपरी ढाणी गयो। हवे। अर जान आपरे घोड़ा रे माथे हंज कर। हाँ। अर चौधरियां टप करतो ऊबे पगां ई पाछो आयो। आयो। अर माताजी रे मठ रे मायने आन भारमल जी ने कह्यो के लो देवी पुत्र। हाँ। ओ घोड़ो। अर इण माथे चढ़ो। हवे। अर आप सीधा खंबरे गांव जाओ। हाँ। अर तमाची ठाकरां ने जाई परा ने मिलजो। हाँ। अर कदे के भाई माताजी री मेहर हो जावे। हाँ। अर आपरे वो पाटा पीड़ करे, पीड़ थारी मिट जावे। हाँ। अन तैयार हो जावो तो भाई मने कीं न कीं भाई सुकून मिली। हाँ। म्हारी आत्मा नी ठंडक मिली, भाई घोड़ो दियो तो ही काम आयो। हाँ। थां तैयार हो जावो और पाछा थारे घरे टाबरां कने पूग जावो। हवे। जणा म्हारे तो खुशी रो कोई ठिकाणो ही रेवे कोई नी। पण भाईला म्हारा सूं तो अरे भाईला घटो ही नी खाईजे। हवे। कह्यो तू घोड़ा माथे बैठा मने कीकरी करन। हाँ। म्हारी तो भाई आसंग है को नी। पुजारी ने कियो बारठ जी के भाई म्हारो तो चढ़ीजे कोनी, कलीटो नी खाईजे बैठ बैठा। हाँ। तो घोड़ा माथे कीकर चढ़ीजे? हवे। तो के घोड़ा माथे चढ़ाई। हाँ। ए लगाम हाथ रे मायने दे दे, पछे मैं जाणूं न घोड़ो जाणे। हवे। तो पुजारी आसो जी चौहान आपरे पूगा जको भारमल जी अर बारठ जी ने घोड़ा रे माथे बैठाणिया है। हवे। और बैठाण परान बाने रवाने करिया। करिया, भलाई किया है। अब आपणे को रवाने करिया, कने सोना रो टको हो। ओवे। अब वो टको दियो। ओवे। अर आपणे को घोड़ा रे माथे बैठाई दिया है। ओवे। बाग हाथां में दे दी है। हाँ। अन भाट जी बा आपणे को हमें होरा रेजो। ओवे। आ के परा रो तो आशापुरा माता जी री पूजा करने लागो है। ओवे। अरे भारमल जी पुजारी ने आशीष देती और कह्यो, भाई थने माँ आशापुरा हमेशा खुश राखी। ओवे। अर तू माँ ने धावतो रेजे। ओवे। अर मने भाई हमें खमरा आलो मार्ग कियो बठने भीर कर दे। ओवे। अन मारी माँ, अर हमें धणियाणी जीऊँ जठे ले जाई जठे जाणो है। जाणो है। अर बठूं रवाने हुया, घोड़ो रवाने हुयो चौधरियां। ओवे। अन भारमल जी बाट विचार करियो। ओवे। वाह ये माँ भगवती, वाह ये माँ भगवती, तो ही देवी हेलो तो हांभळियो। हाँ। निया भाई ओ कांकड़ में मठ। हाँ। नेड़ो नेड़ो मानखो नी। नी। अर बिचारो पुजारी आयो है, आपणे चढ़ने घोड़ो दियो है। ओवे। खर्ची रे वास्ते होना रो टको दियो है। ओवे। अर भाई देवी कृपा करी, देवी री कृपा बिना चढ़ने घोड़ो कुण देवे? हाँ, कोई सवाल ही कोनी, नड़ो। ओ घोड़ो कने नी आवतो तो आपण ती जंगल में भीर ही नी हुई तो। हाँ। यूं देवी ने मन में याद करी तो एकदम गळगळा वेगा। हाँ। और गळगळा मन सूं देवी ने सुमरता जावे है। ओवे। अर घोड़े चढ़ियोड़ा आपणे को देवी जणने आकाशवाणी करी ही। ओवे। उणी रस्ते अर भारमल जी तो रतनू घोड़ो हाक दियो। अठीने तमाची उण दिन आपरा बेरा रे माथे। ओवे। आंटो देवणे वास्ते फेरो देवणे आयोड़ो हो। ओवे। अरे आंबा री छाया रे मायने बैठो हो। ओवे। अन आगे राख्योड़ो हाळी हो जको बो घोड़ो आपणे को बेरो हाकरियो है। ओवे। अर बातां करिया। ओवे। तो तमाची रे घर जावा रो टाणो होयो। होयो। जणा बो हाळी ने कह्यो। ओवे। के हमें भाई यूं कर, तू बळदियां ने खोल दे। ओवे। अर थोड़ो चारो दूजो चराई दे, जवार अवार पाड़ परी लीली नेक दे। हाँ। अर मैं है जको भाई नी वे तो, अर ई घोड़ा हारू थोड़ो घणो चारो लिया। ओवे। अब उण टेम रे मायने वो हाळी हो जको अर बेरा ने रोकियो। ओवे। पण आपणे को बापू जवार बाढण ने जावे। हाँ, भला ही जावे। तो कोस बंद वे। ओवे। अर आपणे को पाणी बेती रेल है जिको टूट जावे। ओवे। कह्यो सा, मैं चारो लेवणे जाऊं, बळदियां रोकूं जणा पाणी रुक जाई। हाँ। जणा के यूं कर, तू जा जवार बाढ ला। हाँ। अर मैं थोड़ी दूर इण बेरा ने हाकूं। ओवे। अब हाळी जवार बाढणे गयो। अर तमाची आपणे को बेरो हाकण लागो है। भलो ही लागो है। उण टेम रे मायने भगवान री कृपा हुई, जो घोड़ा रे माथे बैठा भारमल जी रे बाड़ी रे ऊपरा कर घोड़ो रोकियो है। ओवे। अन हाण पाण होयोड़ा पूछ्यो रे भाई, अठे तमाची गांव रे माय किते रेवे? ओवे। अर मैं बारले गांव हूँ आयो हूँ। हाँ। अब यूं नी कि भाई तमाची वो खुद ही जो। हाँ। तो खुद रे नाम रे पूछण वाळा आदमी असंदा घुड़सवार ने देखियो। ओवे। जणा वो तमाची पाछो पूछ रे भाई थे कुण हो? ओवे। ए तमाची रो क्यों पूछो, थाने बीनू काई काम है? ओवे। जणा भारमल जी बोलिया, भाई मैं मारवाड़ रो चारण हूँ। ओवे। अर हिंगलाज माता री यात्रा गयो हतो। अर पाछा वळता माता जी रे मठ तक आवता भाई मारा पगां रे मायने पीड़ वेगी। हाँ। अर मठ रे मायने मने अन भाई जाणवा रे मायने आयो के भाई कमरा गांव रो तमाची है वो पाटा पुड़ी करे है। ओवे। इण सारू भाई मैं दवा है जको करवण वास्ते थारे कने आयो। तमाची कने आयो हूँ, मने तमाची रो घर बताओ। ओवे। तो भारमल जी री बात सुणते ही तमाची विचार में पड़ गो। ओवे। सोचियो भाईड़ा मारवाड़ रो ओ आदमी। हाँ। अन मारे कने काई आस लेन आयो है। हाँ। अर मैं जको अठे बैठो बैठो फेरूं हाकूं। ओवे। हमारो देखी जण काई होची रे, इतो मोटो आदमी जाणकार, हाँ, बैठो बैठो फेरो हाके। हाँ। कह्यो सा ओ गांव रो रस्तो है। ओवे। अर अण थे जाता रो। ओवे। पाछो मन रे मायने होचियो भाईड़ा मैं तो बिल्कुल गरीब मिनख हूँ। ओवे। अन इण खातर इने मारी ओळखाण कीकर बताऊं? हाँ। ओ विचार कर। ओवे। अन ओ तमाची खुद ही भारमल जी ने कह्यो के भाई कविराज जी, तमाची गांव रे मायने जाए। ओवे। अन इण दिशा रे मायने उणो घर है। ओवे। घर रे बारे बढ़िया एक बैठक बणायोड़ी है। ओवे। अर बठे ज वो नितरो बैठो रेवे, तमाची जाता रो। ओवे। अब यूं गढ़वी ने आपरे घर रो मार्ग बता परो। ओवे। अर आप खुद काई करियो, बठे एक पादरी डांडी आवती। ओवे। बी पादरी डांडी पड़ियो तमाची खुद। हाँ, धके जातो ना। हाँ, अर भारमल जी घरे नी पुगा नी। हाँ। उणूं पहला ही जे पुगो जको आपरे बी बैठक में आई। जी हाँ। अर वो पहले ही तमाची आन बैठ गो है। ओवे। तो तमाची ने बैठा देखिया तो गांव रा दो चार मिनख भळे कने आईगा। आ गया। अब जाजम बिछाई है। ओवे। और बैठ ने एक दूसरे री मनवारां करण लागा है। ओवे। और अने भारमल जी आया और बी तमाची ने देखियो। हाँ। और घोड़ो थामियो। ओवे। घोड़ो थाम और सामी बैठा मिनख ने देखियो और विचार करियो, ओ तो बो ईज आदमी है, बठे फेरो हाकतो जको। हाँ। अर इनूं तो आपां जय माताजी री करी। ओवे। तमाची उठ परो अर गढ़वी रे सामी जान जय माताजी री करी है। अरे। हाथ राख र घोड़े माथे बीने नीचे उतारियो। उतारियो। ए तमाची रे हाथ रो टेक वारे आपरे आसान वेगो। हो गयो। हाथ दियो जणा चौधरी होरो उतरी दियो। हाँ। लार गडाल माई बैठाया है। ओवे। खने वो बड़ा मिनखां ने कयो। ओवे। के भाई बाठ जी रे घोड़ा ने थे बढ़िया लाई परो चारो नीरो। नीरो। बढ़िया दाणो देवो। ओवे। अब घोड़े रे बढ़िया चारा पाणी री हरजाम करी है। बनाई की है। अर तमाची भारमल जी रे कने बैठ ने पूछ्यो, देवी पुत्र। ओवे। ठेठ मारवाड़ ऊं अठे कीकर पधारिया? ओवे। जणा भारमल जी कयो। ओवे। अर बाने पूरी बात बताई के भाई मैं हिंगलाज री यात्रा गयो हो। ओवे। अर पाछा आवता माताजी रे मठ ताई पुगीजियो हो। हाँ। अर बठे मैं रुकियो नी, इण प्रकार मने देवी रो परचो हुयो। ओवे। अर मने कयो भाई तू तमाची कने जा जको बो ईज थारी पीड़ मेटी। ओवे। दूजो कोई हूँ दवा वे को नी। तो तमाची आपणे को ए बातां हुणी है। ओवे। पूरी बातां हुण ने एकदम आपणे को अर बड़ा नेचे हुया। ओवे। अन बे किण बात के मठ में रिया और किण बात में माताजी परचो दियो, हगळी बातां कही। ओवे। तो भारमल जी री बात सुणन तमाची आपणे को आपरे ओरड़ा में जाई परो। ओवे। अर चौधरियां के जड़ी बूटियां लायो। ओवे। अर लेन आयो खल। हाँ। हमें खल रे मायने बढ़िया जड़ी बूटियां ने घोट परी। हाँ। अर लुगदी बणाई परी। ओ। अन आपणे को पाटा र पीड़ हमें शुरू करी है। ओवे, भलाई की है। शुरू करी चौधरियां तो खासा दिनां तक तमाची भारमल जी रा पाटा पीड़ बांधिया। ओवे। तो धीरे धीरे बा पगां री होजन ही जको उतरी है। हाँ, पाणी में तो। हाँ। अर तमाची री बिण औषध ऊं आपणे को भारमल जी दिनों दिन धीरे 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 हाव हाजा वेगा। हो गया। अब अठी उठी चालण लागा, फिरण लागा, गांव में अठी उठी जावे, चक्कर काटे। ओवे। अर तमाची री सेवा भाव ऊं भारमल जी घणा राजी हुया। होया। तो एक दिन चौथ रो परब हो। ओवे। अन भारमल जी रे मन में आई। हाँ। के भाई आज देवी रो दिन है। हाँ। अर ओ तमाची म्हारी घणी सेवा करी। ओवे। इण भलाई सारू देवी ने मैं अरदास करूं। हाँ। अर कदाक भाई देवी म्हारो हेलो हामळ ले। हाँ। अर ठाकर आपणी सेवा करी अने कीं न कीं वरदान देवा। देवा। तो पुराणा जमाना में काई चौधरियां कवि घरे आवता। हाँ। अर घरां जड़ी बढ़िया सेवा दूजी ने करता नी। हाँ। जणा कवि वाने वचन देवता। देता। वचन देवता नी तो वां कवियां रो वचन कदी धरती झेलती को कोनी। वचन सिद्धि वेता। क्योंकि देवी भगत वेता, देवी ने पाठ पूजा कर, स्तुति कर, नारियल चढ़ा, जोत कर। हाँ। और पछे कवि वरदान देता। जणा वो वचन देवी पार करती। करती। और देवी रे हुक्म बिना वे वचन केवता को नी। देवी हुक्म देती नी। हाँ जी, नहीं कहता। जणे ज वचन देवता कवि, बाकी वचन देता को नी। आ बढ़िया चौथ रो परब हो। हाँ। अर तमाची ने कयो, तमाची बढ़िया नारियल ला, घी ला, जोत ला। हाँ। अर आज बढ़िया देवी ने अरदास। अब आपणे को तमाची ने कयो, जा भाई घरे मायने। ओवे। अर पूजा री सामग्री लेन आ। हाँ। तो तमाची जाई पूजा री सामग्री लाई परी भारमल जी ने दीवी है। बनाई दीनी है। अन भारमल जी देवी रे मिंदर रे मायने जान हमें देवी ने सुमरण लागा। लागा। सुमरणता सुमरणता देवी ने कयो, हे माँ, अर थू मने बचायो। ओवे। एड़े जंगल में नेड़ो नेड़ो मानखो ई नी हो। हाँ। बठी पुजारी ने मैं लियो, पुजारी घोड़ो दियो, जणा मैं ठेठ 30 कोस अठे तमाची कने पूगो। पूगो। अगर म्हारे माथे इतनी देवी आप कृपा नी करता, हाँ। तो भारमल जी बाळ जी कयो, देवी मैं बचतो को नी। अर थू ईज मने मठ रे मायने बिना मांग्या दर्शन दिया। ओवे। अर जे मैं आखी उमर साचा मनूं थारा नाम री माळा फेरी है। ओवे। अर म्हारे ऊपर देवी थारी मेहर है। हाँ। तो एक कर भळे मने अरदास अरस परस दर्शन दे। हाँ। अर मैं याद करूँ देवी माँ। अब यूं अरदास कर परा अन माँ रो टूटते काळजे अखंड जाप करबा लागा। हवे। तो देवी देवता रे भाव रा भूखा हुया करे देवता तो। हाँ, धन रा भूखा को। धन रा भूखा थोड़ी वे देवता तो, प्रेम रा भूखा वे। प्रेम रा। तो भारमल जी रे अंतस री पुकार देवी हामली है। हवे। अरे देवी आपने ऊपर गाली बगत सुबह री टेम बेगी मंगल आरती रे टाणे दिन उगऊं पहला। हवे। अर मिंदर रे मायने एकाएक तेज प्रकट हुयो। हवे। चानणो हुयो। अर माताजी रे मठ रे मायने भारमल जी ने जिण मूर्ति रा साक्षात दर्शन हुया नी। हवे। बा ईज मूर्ति रा भळे देवी रा दर्शन हुया है। भला ही होया है। तो भारमल जी आंख्यां सामी प्रगट होर बोली, मांग, मांग, मांग। हवे। अब देवी भारमल जी हामी प्रगट वेर कह्यो, बोल। हवे। आज इतना सच्चे दिलूं याद कीकर करी? हवे। तो भारमल जी आंख्यां खोली और जोवे तो मठ में दर्शन दिया, वा ईज मूरत आपने को आंख्यां हामी ऊभी ही। हवे। तो भारमल जी थोड़ी दाल तो आपने को और मन में होच्यो, भाईड़ा कांई बात है, बैठा रिया। हवे। और पछे मुंडा मूं शब्द कीं निकलियो कोनी। हवे। आंख्यां रे मायने आंसू आपने को पड़न लागा। हवे। पण पछे पाछो आछो संभाळन होच्यो रे भाईड़ा माँ दर्शन दिया है। हवे। हमार देव डोकरी अलोप हो जाई तो पछे कांई मांगां। हाँ। अब संकल्प री मन में विचारणी अर करी तो माँ कनूं मांग करी है। हवे। के माँ पगां पड़ धोक देऊं। हवे। अर हाथ जोड़ गळगळा कंठ ऊं बे मांगणी करी के हे माँ। हवे। इण पराई धरती ऊपर आप हीज मने तारियो। हवे। अर अबे इण सूं बत्तो भाई म्हारे वास्ते तो मने कीं चाहिजे को नी। आप मने साक्षात दर्शन दिया। हवे। और दर्शन ही मैं तो न्याल वेगो। हो गयो। और म्हारा जीव हारू तो मैं कीं मांगूं को नी। पण परदेस रे मायने म्हारा जैड़ा अणजाणिया मिनखां ने एरो बिचारो औषध करे, हवे। दवाइयां करे, पाटा पूड़ा करे, लोगां ने हाजा करे। हवे। अरे म्हारी रात दिन ओ सेवा करी है। हवे। अर मिनखीपणा रा पूतलो तमाची ने, अर भाई कीं न कीं ने कोई मोटो वरदान देवो। हवे। तो म्हारो है जको फर्ज उतरे। उतरे। अन उणरो कर्ज उतारवा रे हामी ज मैं भाई आपने याद करिया। हवे। अर आप ही ज हमें न्याल कर सको, दूजो कोई न्याल करणियो को नी धरती माथे। तो भारमल जी रे हिया ऊं निकलेड़ा बोल ऊं देवी राजी हुई है। हवे। ए देवी देखर बोली, बेटा चिंता मत कर, मैं तमाची ने कच्छ रो राज वरदान देऊं। हवे। ए ले जा, इने राजा बणाऊं कच्छ रो। हवे। आवण वाली टेम है वो हागे ही तमाची है जको कच्छ रो राजा बणेला। हवे। तो भारमल जी बोलिया, आ बात मैं किण ने नी कहूं। हवे। ए कोई विश्वास कीकर करी? हवे। इण सारू कोई प्रमाण तो देवो देवी, राजा ओ कीकर बणी? हवे। जणा देवी कह्यो, हवे। के जा भाई, जिणने थू इण बात री चर्चा करे, हाँ। तो उणने कहजे, हवे। के आज ऊं 6 महीना रे मांई मांई होती नाम रो एक राजपूत तमाची ने बुलावण वास्ते आवेला। हवे। आवेला उण टेम इने कहजे जे तू बिना संकोच करिया उणे हाथे बीर वे जाजे। हवे। अर पग रे मायने पगरिया ही मती घालजे। हवे। अर तू बीर वे जाजे। हवे। अर होती उणने कच्छ रे ऊपर गादी माथे बैठाण राजा बणावेला। हवे। भाट जी कह्यो देवी ने, देवी मैं कहूं इण होती ने, म्हारो विश्वास कीकर करी? हवे। तमाची। हवे। तो के तमाची ने कह देजे भाई आवण वाला 6 महीना रे मायने एक आदमी आवेला थने बुलावणे। हवे। उणरो नाम है होती। हवे। होती नाम रो जे कोई आदमी तने 6 महीना रे मांई बुलावा आ जावे नी, हवे। तो आवते ही तू उणा हाथे बीर हो जाजे। हाँ। आनाकानी मत करजे। हवे। बो ईज थने हाथे ले जाय, हाँ। अर कच्छ री गादी माथे बाण, हाँ। अर थने कच्छ रो राजा बणावेला। हवे। इणे वास्ते जो भी बुलावण आवे नी, हाँ। उणे हाथे बीर हो जाजे। हवे। अर देवी कनूं चौधरियां वरदान ले परा। हवे। अन भारमल जी घणा कोड ऊं घणा हरख ऊं मिंदर ऊं तमाची रे घर कानी आपने को पांवडा दीना है। हवे। अन ठेठ पूगन देखे तो तमाची दातण कर रियो। हवे। अर कने 5-10 मिनख बैठा हा। हवे। अन भारमल जी उठे एक सोरठो कह्यो। हवे। के हरि आगळ एक हाथ। हाथ। का तू आगळ मांडिस तमा। तमा। अरे हिवे राखे रघुनाथ तो नर दूजो आछो नहीं। नहीं। ओ कयो और तमाची अबे आपणे को रघुनाथ जी री मेहर हुई है। ओवे। अर के तो भाई हरि है जको भाई हाथ पसार परो। ओवे। अर तमाची थारा में भगवान री कृपा होगी है। ओवे। अर बीजा मिनख रे जायर सामी मांगणी नी करूं। ओवे। आज वो मैं वरदान ले लियो। ओवे। बारठ जी काई कयो? ओवे। आज मैं संसार में किणी मिनख रे आगे हाथ पसार हाँ। और कोई दान दक्षिणा नी लेऊं, सिर्फ भगवान रे अलावा। अलावा। और तमाची सोचियो कि भाई बारठ जी हाचा हो परा। हाँ। एन भाई माळा फेरे है। हाँ। एन अबे घरे जावण आळा है जो जरूर आपण कनूं कीं न कीं लेणे री इच्छा हूँ आया है। ओवे। अब सीख लेणे री नीति सूं भाई ओ सोरठो कयो, तमाची होच्यो ओवे। कि भाई आपण कने रिया बारठ जी तैयार वेगा। हाँ। एन हमें घरे जावणो विचार करे जण वो दूवो कयो कि भाई दूवो केवो जण कीं न कीं आपण दक्षिणा दे। दे। अर कयो भाई आप तो सोरठो कयो मने मोटो करियो हो। हाँ। पण मैं तो एक हाव छोटो आदमी हूँ। हाँ। ठीक है नी? ओवे। अर आप घणी आस लेन ओ सोरठो बोलियो, पण सोरठा रो जोग म्हारे कने देवणे वास्ते तमाची कियो कीं है को नी। जको मैं थाने राजी करूं। ओवे। जणा भारमल जी कयो रे भाई ठाकर। ओवे। थारी स्थिति री जाण तो मने उण दिन ही पड़गी। ओवे। किण दिन? जिण दिन थने बेरा माथे बैठो देखियो। हाँ। अर थने पूछ्यो मैं कि भाई तमाची रो घर कठे, जणा तू कयो के अठीने हीदो जातो रे, पण तू आ नी कयो कि तमाची मैं ही छूं। हाँ। तू होच्यो कि जे मैं कह दूं मैं ही छूं, तो बारठ जी काई होची के ओ तो खुद बैठो फेरो हाके, गरीब आदमी है। हाँ। जणा तू डरतो मने सही नांव ठांव बतायो को नी। तो मने तो उण दिन ही ठा पड़गी ही। हाँ। अर जकण दिन मैं थारे बाड़ी माथे आयो। ओवे। अर थारो ठिकाणो पूछ्यो हो। हाँ। अर तू अरट हाक रियो हो। ओवे। पण मैं वा बात म्हारे मन में ही राखी। ओवे, थाने कयो कोनी। थने नी कयो। हाँ। अर आज मैं थने कहूँ के थारा दिन पाछा वळिया है भाई। ओवे। अर तू कच्छ रो धणी बणेला। ओवे। अर ए म्हारा आखिरी जका वचन है नी जोगमाया रा कयोड़ा है, जको बोल याद राखजे। ओवे। अर मैं एक कवि हूँ। हाँ। कवि रो बोल कदी झूठो पड़े को नी। इण बात री भाई तू निंगे राखजे, गांठ बांध ले, आज हूँ मैं तो जाऊँ हूँ। हाँ। क्यों मने तू तैयार कर दियो। ओवे। भारमल जी बारठ जी कयो, पण मैं जावतो जावतो तने वचन देन जाऊँ, जो याद राखजे, तू कच्छ रो धणी बणेला। ओवे। तमाची ने कयो तू कच्छ रो राजा बणेला। ओवे। तो भारमल जी रा बोल सुण परार खने बैठोड़ा मिनखा। हाँ। बारे मायनूं एक जणो हंसियो। ओवे। अर हंसन बोलियो के भाई बारठ जी, थारी हांसी सूं राज मिलतो वे। हाँ। तो पछे कंजूसी क्यों करो, दिल्ली रो राज ही देवो कनी पछे। हाँ। कच्छ रो केने दो। हाँ। खने बैठो जको हंसियो। ओवे। के जे थाने कहणा हूँ, थाने जबान ही मिलतो वे राज। हाँ। तो वो तमाची ने कच्छ रो काई, दिल्ली रो ही राज दो कनी, जको पूरे भारत रो ही मालिक बण जावे। ओवे। जणा बारठ जी कयो, भाई म्हारे वचन रे कहणो कीं नी व्या, तो देवी री कृपा है। ओवे। अर देवी री कृपा भी जो वचन निकळिया करे। ओवे। बाकी म्हारे कहणो तो राजा बणता वे जण मैं पूरी संसार ने राजा बणाई दूं नी। हाँ। पण भाई कवि रे माथे देवी री कृपा वे। हाँ। और देवी जी केवाड़े जणा ज वो शब्द निकळे, कच्छ रो शब्द निकळियो तो कच्छ रो ही राजा बणेला, मैं दिल्ली रो राजा कीकर बणाऊं? हाँ। अब चौधरियां उण मिनख री बात हुण परा। ओवे। अर भारमल जी ने हंसी आयगी। ओवे। अर वा तमाची रे सामी फुर परान कयो। ओवे। के हे ठाकर। ओवे। इण बात रो मैं अर पहला सूं ही मने पतो वेतो। ओवे। इण सारू ही मैं माता जी ने अरदास करी ही। ओवे। के हे माँ, अर मैं कई भाई, अर कहूँ न कई म्हारो मुंडो है। ओवे। अर मिनख ने विश्वास होवे। ओवे। के मैं कवि री बात है जिकी हाची है। ओवे। अर माँ मने फरमायो है। ओवे। इण वास्ते आज सूं 6 महीना रे माई माई। हाँ। अर नलिया गांव रो भाई एक होती जी है। ओवे। वो थारे खने थने बुलावणे आवेला। हाँ। अर तो भाई बिना देरी करिया ही थू रवाने हो जाजे। हो जाई। अर आ बात माता जी खुद श्री मुख ऊं कही है। ओवे। जको थने पूरो पूरो पालन करणो है। अर थू कच्छ री गादी ऊपर बैठेला। हाँ। अर थू भाई राज करेला। ओवे। तो ऊपर परमाणे बात आपणे को तमाची ने कया पछे भारमल जी थोड़ा दिन तमाची रे घरे रिया हा। ओवे। अर तमाची घणा हीला करिया। ओवे। अर बीर वेता टाणे आपणे को अर आपरे गुंजाइश मुजब बारठ जी ने बहुत अच्छी सीख दी है। ओवे। अर खुश कर परा चौधरियां रवाने करिया है। भलाई किया है। तो बारठ जी तो आपणे को मारवाड़ जावण री अर आज्ञा ले रवाने हुया। हवे। अन मिनख जलमे नी। हाँ। जद बेमाता अन उणरा लेख लिख्या करे। लिख्या करे। तो तमाची जलमियो नी। हाँ। जद उणरा करमां रे माथे कच्छ रो राज लिख्योड़ो। हाँ। अर बेमाता रा लिख्योड़ा लेख अर कोई ब्रह्मा जी टाळ सके को नी। इण बात रो प्रमाण है जको तमाची री बात हूँ मिले है। ओए। तो देखो अब तमाची ने राज किकर मिलियो? ओए। बा घटना किकर घटी? ओए। के बा घटना यूं घटी चौधरियां के कच्छ रे माथे राव खंगार जी नाम रा पहला राजा हा। ओए। तो बे पूरा कच्छ रा धणी हा। ओए। अन वा आपरे हाथूं कच्छ रो आधो राज आपरा लाडेसर छोटा भाई हा साहिब जी। ओए। बाने बंटवारो दे दियो। ओए। अन आपने को हळवद रा राय सिंह जी रे साथे लड़ाई रे मायने लड़ता साहिब जी काम आयगा। ओए। अरे साहिब जी रे आपने को चार बेटा। ओए। जका में राव खेंगार जी आं चारूं बेटा रे मायने चोखी जागीरी दे परा। ओए। अर वांरे ऊपर आपने को ऊपर आप राखता। हाँ। चारां ने अच्छी अच्छी जागीरी दे दी ही। ओए। अर चारूं बेटा रे माथे बड़ो ध्यान राखता हा। ओवे। तो चार बेटा में तीजो बेटो हो नी। ओवे। जकनो नाम हो पंचाण। ओवे। पंचाण रो पोतो हो जकनो नाम हो होती। ओवे। अर होती आपना को बड़ा टणको राजपूत हो। ओवे। अर कच्छ में उणरे नाम री पूरी धाक ही। ओवे। हगळा मिनख बिना होती रे नाम रो हंको मानता हा। ओवे। अर आपरा चूकता कबीला री वो पंचायती करे। ओवे। अर राज दरबार रे मायने बिनो बड़ो होती नाम रो दबदबो। ओवे। इतो सब वेता थकां होती रे मन रे मायने एक खटको हो। ओवे। के भाई कच्छ री गादी रे ऊपर अर सुमरी रे जायोड़ो मिनख राज क्यों करे? ओवे। बारे पत्नियां दो ही। हाँ। एक ही मुसलमानी सुमरी नाम री। ओवे। उण सुमरी रे जको बेटो जलमियो नी, हाँ। उणने दे दियो कच्छ रो राज। राज। आ बात होती रे मन में खटके। ओवे। के भाई, अर रजपूतनी रे भाई जाया तो राज करीजे। हाँ। ए लारला बेटा अलग-अलग जागा री जागीरियां करीजे। हाँ। पण ओ सुमरी रे जायोड़ो। ओ क्यों करे? ओ भाई मुसलमानी रे जायोड़ो राज करे। हाँ। आ बात होती रे बिल्कुल खटकती ही। खटकेगी। अर सुमरी जाति री मुसलमान आपने को अर राजा जी री रखेल ही। ओवे। रखेल हेती उणरी हमीर जी नाम रा एक बेटो हो। ओवे। तो देव जोग सूं 9 बरस आपने को राज कर। ओवे। अन राव खंगार जी तो सरग सिधारगा। भलाई क्या है? और आपने को राजा जी री राणियां रे कोई संतान नी। नी। इण कारण कच्छ रा ठावा मिनख हा नी। ओवे। बे सलाह कर परी। ओवे। अर सुमरी रा बेटा ने कच्छ री गादी ऊपर बैठाई दियो। ओवे। अन हमीर जी आपने को आपरी आण दवाई दिराई दी। ओवे। अर होती ने आ बात दाय आई को नी। वो पूरो कच्छ रे मायने घूम घूम ओवे। अन ई बात री चर्चा करी। ओवे। के भाई कच्छ री गादी रे ऊपर मुसलमान राज करे, क्यों माँ मुसलमाननी ही। ओवे। जणा कह्यो बेटो तो मुसलमान होगो, घणी अपणे राजा जी रो यूं कांई, माँ तो मुसलमाननी है। हाँ। अन मुसलमान राज करे भाई, आ बात अजोगती है, अच्छी है को नहीं। अर दिन आया अठे मुसलमान राज करेला। ओवे। अर अठे रा भोमिया, जाड़ेचा, सरवैया, कच्छी, काठी। ओवे। इत्यादि है जको आपां उणां आगे निमण करणो पड़ेला मुसलमान रे आगे। हाँ। आ बात तो भाईला माने बैठी को नहीं। तो मिनखां रे पण होती री बात हिये बैठी। ओवे। पण बात अठे आन अटकगी के सुमरी रे जाया ने गादी ऊपरूं हमें हटावणो कीकर रियो। हाँ। बिने बा गादी तो मिलगी चौधरियां कच्छ री। ओवे। पण बे होती हूँ मिल परान हगळा लोग अर दूजा छतरी बटेरा बे बातां करे। ओवे। के भाईला वो गादी माथे बैठ तो गियो। हमें हटाओ को। पण ई सुमरी रे जाया ने गादी माथे हटावणो कीकर है? नहीं, वो आप जार गूंथो। हाँ, ओ काम तैयार करो। ओवे। तो कच्छ रा मतलब महाजन हा नी। ओवे। मोटा मोटा बाणिया। हाँ। बे होती ने धीजो दियो। हाँ। के भाई धन चाहिए तो म्हां कने बाणिया कियो घणो ही है। ओवे। उण टेम रे मायने लोगां कह्यो के भाई थारे भेळा अर भाईपा रा सिरदार अन दूजा जागीरदार जे रळे। ओवे। तो भाई होती म्हां ई थारे भेळा। हाँ, हाँ। अर इण सुमरी रे जाया ने अठूं कच्छ री गादी माथे हटावणो है। हाँ। अब होती फिर फिर हगळां रो समर्थन इकट्ठो करे। करे। क्यों राज वे चौधरियां समर्थन। समर्थन। अब अठे रा मोटा मोटा व्यापारी, मोटा मोटा सूरवीर, मोटा मोटा जागीरदार। हाँ। अर हगळां री सहमति मिले जणा काम बणे। हाँ। अब होती फिर फिर न हगळां समर्थन लेणो हरू करियो है। ओवे। अर यूं हगळा ने एक माथे कर। हवे। हमें होती सोचण लागो कि भाई कच्छ री गादी रे माथे अब किने बैठावां? हवे। जे जागीरदारां मांयनूं किणी आपां ने बैठावां, हाँ, तो बे आपस रे मांयने मतभेद वे जाई। हाँ। आपस में कट बटन मर जाई। हाँ। अर छेवट होचता होचता आ बात नक्की करी। हवे। के राव खेंगार जी रे परिवार मांयनूं। हवे। अर गादी रो धणी बणे जणा सही रेवे। हवे। तो राव खेंगार जी रा छोटा भाई अज्जा जी। हवे। बे हा मांडी गांव रा जागीरदार। हवे। अर होती तो घोड़े चढ़ परो। हवे। अर सीधो पहला मांडी गांव गयो। हवे। जाई परो अन अज्जा जी ने कह्यो के ठाकरां चालो म्हारे हाथे। हवे। तो थाने मैं कच्छ रा धणी बणाई दूं। हवे। तो अज्जो जी तो होती री बात सुण। हाँ। अर थापकीजगा। हवे। और कह्यो ठाकरां रुको, मैं जाऊं जको म्हारे माँ ने पूछ लूं। हवे। माँ ने पूछणो कह्यो ने होती मन में विचार करियो के भाई जके आदमी ने राजा बणावां। हाँ, वो अर मांयने जान माँ ने जको पूछे। हाँ, वो केड़ोक राज करी भाई। हाँ, को करिए। पण खैर भाई देखो ठकराणी जी कांई जवाब देवे। हवे। अर जे भाई रजपूताणी रा गुण है। हाँ। तो हमळ भरी। हाँ। अर मने तो भाई कच्छ रा भाग माथे भरोसो है। हवे। ए यूं सोचते यार के अज्जो जी आन कह्यो के भाई माँ सा तो ना पाड़े है। हवे। के मैं राजा नी बणूं, म्हारे बेटा ने कोई मार दे। हवे। अन वे केवे के भाई म्हां तो हजी अठीज राजी हां म्हारे। हाँ। म्हाने कच्छ रो राज होईजे को नी। म्हारे तो लीला छम बेरा बेरिया है। हवे। अर घर रे मांयने होरा हां। अन कठे कच्छ जावां। अर कुण सूमरा ऊं दुश्मणी मोल लेवे। हाँ। ना भाई ना, म्हाने तो अठीज लीला छम बेरा है। हाँ। अर हरियाली घणी, मीठो पाणी, जीरो घणो ही वे। ठकराण सा बोलिया, म्हां तो म्हारे अठीज। अज्जो जी री माँ कह्यो, बेटा, पण अठी ठीक है। हाँ। तो होती ने रीस आयगी। हवे। अर बोलिया, भाई, थारे कर्मां में तो कागला रो पंजो है। हवे। थारे कर्मां में कच्छ रो राज लिख्योड़ो को नी। थे राज करे जेड़ा अर अब नी रिया। हवे। इण खातर आज कच्छ री गादी ऊपर सूमरी रे जायोड़ो बैठो राज करे है। हवे। अब आ के परा होती ने री आई है। हवे। अर यूं कह होती बठूं घोड़े चढ़ निकलियो है। हवे। अर जावतो जावतो रस्ते में विचार करियो, भाई, हमें कठे जावां। हाँ। अर कठीने नी जावां। हवे। अर कीं गता गमे नी पड़ी, तो कच्छ रा मिनखां ने अब तैयार तो कर दिया। हवे। पण ज्यूं त्यूं कच्छ री गादी ऊपर सूमरी रे जायोड़ा ने उतारणो। हाँ। पण गादी रे माथे बैठावणो किने रियो। हवे। तो यूं चौधरियां विचार करता चालता चालता होती री नजर खंबरा रा तमाची रे माथे पड़ी। हवे। तो तमाची अज्जा जी रो ज भाई हो। हाँ। अर राव खेंगार जी रो ज खून हो। हाँ। अर आपणा को परिवार रो ज हो। हाँ। तन होती विचार करियो भाई, तमाची टाळ कच्छ री गादी ऊपर दूजो कोई हकदार है को नी। है नी, बठ भी गादी माथे ओपे है। हाँ। तो होती तो आपरो घोड़ो हो जको खंबरा गांव कानी खड़ियो है। हवे। अर हाथे आपरा तीन चार विश्वासू मिनख ले लिया है। हवे। अन आपणे अड़धीक रात रा खंबरा गांव पूगा। हवे। अर सोच्यो तमाची ने भाई पताणू तो खरी। हवे। अन आपरे एक घुड़सवार ने कह्यो। हवे। के मैं गांव रे गूंद रे हेठे ऊभो हूँ। हवे। थूं जार तमाची ने म्हारे कने ले ना। हवे। अर अब घुड़सवार रात रा अंधारे में जाई तमाची रे घर रे मांयने। हवे। अर हांकळ खटखटाई है। हवे। अर तमाची नींद रे मांयनूं सूतो बैठो हुयो। हवे। अर आंखियां मसळतो आपणे कुआड़ो दरवाजो खोलियो है। हवे। अर खोलन पूछ रे भाई तू कुण है, कुण नी है, कठूं आयो है? हवे। अर कीकर आयो, कुण भेजियो है? हवे। अब पूछ्यो कुण भाई आधी रात रा? हवे। तो घुड़सवार आपरी ओळखाण देता कह्यो। हवे। के गांव रे गूंदर बे अर नाळिया वाळो होती है नी। हवे। जको थाने बुलाया। हवे। अब होती रो नाम सुणियो और तमाची ने मारवाड़ रा चारण भारमल जी री बात याद आई। आई। अर सोच्यो भाई अवश्य देवी रो हाथ आपणे ऊपर हुयो है। हुयो है। क्यों उण दिन भारमल जी जावता जावता आपणे वचन दियो कि तू कच्छ रो राजा बणेला। हाँ। अर आज वाकई में बो दिन आय गयो। खट बो देवी वाळो वचन याद आयो है। हवे। 6 महीना पहला अर चारण जे बात करी। हाँ। अर वा आज हाची होती दिखे है। हवे। तमाची तो आपरो घोड़ो पिलाण परो। हवे। अर घुड़सवार वेन हाथों हाथ ही चौधरियां बीरो गयो। अब गांव रे गोरवे आयो है। ओवे। तो होती आगे ऊभो बाट जोतो जो। हाँ। अर होती तमाची ने देखन घणो राजी हुयो है। हुयो। अर पूरी बात तमाची ने कही। ओवे। तमाची कचरी गादी ऊपर बैठवा ताई हमळ भरी है। ओवे। अर होती कह्यो तो भली बात। ओवे। अर मैं हमारा समाचार भेजूं। ओवे। जद तू थारा मिनखां साथे शस्त्र पाती ले परो। ओवे। अन पूरो सज धज। हाँ। अन कच्छ आन पूग जाजे। ओवे। तमाची ने कह दियो। ओवे। यूं तमाची ने कह समझाई परो न होती पाछो रवाने हुयो। ओवे। कह्यो मैं समाचार भेजूं जणा आजे। ओवे। तमाची ने कह्यो पहला नी आणो, थारा शस्त्र पाती। हाँ, लेन आई। हाँ, आदमियां ने हाथे लेन आ जाजे। ओवे। अब होती काई करियो चौधरियां। ओवे। कच्छ रा गांव गांव ढाणी ढाणी जाई परो। हाँ। होती कच्छ रा अपने को पासो पलटने वास्ते मिनखां ने राजी करिया। ओवे। तमाम जागीरदारां ने। ओवे। अर बाईतां ने, कच्छ, काठिया, महाजन। ओवे। खेडूतां अर 36 कौम रा लोग हा नी। हाँ। जकां ने सोमरी रा जायां रे कच्छ गादी उतारन फेंकणे री हमळ भरी है। ओवे। अर होती रो साथ देवण री सोगन शपथ खाई है। ओवे। इती बात होती इण भांत करी। ओवे। के पण आपणे को भणकारो ही सोमरा ने पड़ण दियो को नी। छाने री छाने पूरी प्रजा ने होती आपरे हाथे मिलाई। ओवे। अब सोमरा ने किण भांत कच्छ री गादी उतारणो। ओवे। इण सारू होती एक जाळ रचियो। ओवे। अन उण तमाची रा बाप ने। ओवे। अर रायधण ने जान कह्यो। ओवे। के दसरा वाळे दिन कच्छ रा तीन चार थे गांवां ने लूट लेजो। ओवे। अर तीन चार गांवरां ने कह्यो, ए गांव लूटे जण थे कूक लेन आजो। ओवे। आई परान बी सोमरा रे आगे कूक करजो। ओवे। के ऐसा कोई डाकू आया जको धड़ाई थी म्हाने लूट लिया। ओवे। अर उण टेम रे मायने बो सेना ले चढ़ी धड़ाई थी रे लारे। ओवे, ओवे। जणा लारे गादी वे जाई खाली। हाँ। खाली गादी वे नी। हाँ। तमाची तो बो भाई गांव आई जको लूट दे। हाँ। गांव रा फरियाद लेन आई जणा सोमरी जायो जको है। हाँ। बो बाहर लेन चढ़ी डाकुआं रे लारे, जणा लारे गादी वई खाली। खाली। जणा आपां तमाची ने गादी रे माथे बेवण दे। अब एड़ो एक जाळ रच परो। हवे। अर अठीने होती तमाची ने समाचार भेज दिया। हवे। के दसरा वाळे दिन तू थारा मिनखां रे हाथे। हाँ। अर कच्छ दरबार रे मायने सोमरो आन मुजरो कर दे। हवे। अर मुजरा रे बाने दरबार में पूग जाजे। हवे। कहजे भाई मैं तो आज दसरा वारा मुजरो करने वास्ते आयो हूँ। हवे। अन इण बात पक्की कर। ओवे। अरे होती महल री बाट देखे ज्यूं दसरा वारी चौधरियां बाट देखण लाग ग्यो। अब अड़नू आपणे को दसरा वारो दिन आयो। ओवे। तो तमाची रो पिता रायधण अर होती रे कह्या रे मुजब ही कच्छ रा तीन चार गांवां ने लूटिया चौधरियां। ओवे। अब लूटिया जठीने कच्छ रो दरबार थटो थट जुड़ियोड़ो। ओवे। अर आपणा को लोग बाग सब बैठा। ओवे। अबे दुवारा फटकारा लाग रिया सभा रे मायने। ओवे। अबे दसरा वारी बड़ी सभा जुड़ियोड़ी। ओवे। अन होती री नजर सिरे पोळ ऊपर पड़ी। पड़ी। अर इण बिचाळे 5-10 मिनख दौड़ता दौड़ता दरबार में आया है। आया। अर आन कूक चिल्लावण लागा। ओवे। फरियाद, फरियाद, धणियां फरियाद। ओवे। अन दरबार में एकदम 10 जणा उण अनजाण सामी देखियो। ओवे। ए जोवण लागा, पूछियो, आंखियां आंखियां में पूछण लागा, रे भाई, काई हुयो? हाँ। ए बोलिया, सा काई बतावां। ओवे। अरे एक मोटो डाकू आयो है। ओवे। अर गांवां ने लूट लिया है। हाँ। अन सिंहासन माथे सोमरो बैठो बोलियो। ओवे। अरे भाई, काई हुयो? कह्यो सा हुयो काई, म्हाने तो लूट लिया। ओवे। अर एक डाकू आयो और हमें थे ही धणी हो, थे रक्षा करो। ओवे। अर उण टेम मायने कह्यो। ओवे। अरे फरियाद आळा कह्यो, अंदाता धोळे दिन रा अर बकानी गांव रा मिनख म्हारा गांव ने लूट लिया है। ओवे। इण खातर म्हे फरियाद लेन मालकां कने आया। हाँ। अर हमें थे धाड़ैतियां ने पकड़ो न म्हाने सजा दिलाओ। ओवे। आ केवते सोमरा आपरे भाई बंधु ओवे। और अगला में बैठोड़ा मिनखां रे हामी जोयो। ओवे। अर कह्यो, भाई हट के बाहर चढ़ो। ओवे। अब होती अवसाण मौको देखियो है। ओवे। देखर बोलियो, मालकां बाहर कुण चढ़े? हाँ। धोळे दिन रा राज रा गांव भांगिया, लूट करी है। हाँ। डाकू मोटा है। ओवे। अर मेणो लागे तो गादी माथे थे बैठा, गादी रा धणी ने लागे। लागे। थे बाहर चढ़ो, म्हे कने बाहर चढ़ां। हाँ। गाजी रो धणी बाहर चढ़े। हाँ। मिनखां री रुखाळी करणे रो गाजी रो धणी रो फर्ज वे। हाँ। तो होथी रा बोल ऊपर हगळा सूमरा अर आपो आपरा शस्त्र पाती लिया चौधरियां। हवे। घोड़ा पिलाणिया है। हवे। अर होथी पण साथे सूमरो। हवे। अर कटक ले परो अर आपणे कूं दड़ाइतियां ने, लुटेरां ने पकड़णे वास्ते चढ़ियो है। हवे। आ लुटेरां रे लारे खड़िया। हवे। आधे टेक बो गयो। हाँ। अर होथी हानी करी, इशारो करियो। हवे। अर इशारो करते ही होथी रा तमाची रा आदमी मिनख रा बैठे जा। हवे। अन बे हाथ ला ने इशारो करते ही बाहर तो आगे जाती री, बे हाथ आळा पाछा गिर गया। हवे। कि होथी रा इशारो करियोड़ो हो। हाँ। घोड़ा कच्छ री दिस खड़िया है। हवे। ताबड़तोड़ कच्छ पूग परा। हवे। अर तमाची ने गाजी रे माथे बैठाई परो अन राज रो तिलक कर दियो। राज रो तिलक कर अन तमाची रे नाम री अणदवाई फेरी पूरे कच्छ रे माथे। हवे। अबे तो गियोड़ा राज करने वाला तो गियोड़ा बाहर ले परा। हाँ। डाकुआं ने पकड़ने। हाँ। ए आधे तो पाछा घिर गया इशारो कर परान। हाँ। अर गढ़ रे मायने आई परा अर तमाची ने बैठाई परो। ओए। कच्छ री गादी रे माथे। हाँ। ढोल नगारा निशान बजाई। हाँ। अर आपरा झंडा रोप दिया अन बांरा झंडा उकेलन फेंक दिया। अब नगारा निशाना को रही है। ओए। अन सूमरो जद तोपां रा घमीड़ा हुणिया। ओए। अर माथो धूणियो। ओए। क्यों है राज तिलक करते ही ऊपर लागोड़ी ही तोपां। हाँ। झरोखां रे माथे तोपां छोड़ी। हाँ, बड़ी बोले। तोपां रा हड़ीड़ हुणिया, सूमरा ने ठा पड़ गई, मामलो गड़बड़ हो गो। हो गयो। आपां गादी होनी छोड़न आया हां। हाँ। ए लारे कोई गादी माथे बैठ गो, आपां में धोखो हो गयो। सूमरा कह्यो रे भाई धोखो हुयो है। ओए। पण हमें एर घणी देर हो चुकी भाई, राजा थाप लियो और बंदूकां छोड़ दी। हाँ। कच्छ री गादी रो धणी तमाची वे गयो। हाँ। अर लोगां निजर निचावळ कर दी है। ओवे। तमाची ने आपरो राजा ही मान लियो है। ओवे। तो सूमरा हाथ मसळता रहेगा। ओवे। अरे होथी आपरी मर्दानगी। हाँ। अन आपरी सामधरमी बताई। ओवे। अरे कच्छ ने मियां रे जाळ सूं उबार लियो। ओवे। और देवी री भविष्यवाणी सही निकली। ओवे। और बेमाता तमाची रे कर्मां में कच्छ रो राज लिखियो हो। लिखियो। जको आपणे को खरो उतरियो हो। ओवे। तो कच्छ री गादी ऊपर बैठा पछे तमाची ने मारवाड़ रो रतनू चारण भारमल ओवे। याद आयो। आयो। अर ओठी ने आपणे को ऊंट सवार ने घड़ोई गांव भेजियो। भेजियो। भेज कविराज ने कच्छ रे मायने बुलाया। बुलाया। और घणे मान ऊं बारठ जी ने आदर मान ऊं दे परा'र कच्छ रा कविराज बणाया। हवे। और भारमल जी ने कच्छ रा कह्यो, आप ही कवि हो। हवे। पीढ़ी दर पीढ़ी आप ही जठे कविता करोला। हाँ। अर राज दरबार में रेवोला तो बाने राजकवि थरपिया। हवे। पीढ़ी दर पीढ़ी भारमल जी रा वंशज जी कच्छ रा राजकवि रहता आया। हाँ। अन आपणे को कच्छ रा राज रे मायने ऊंचा ऊंचा दोहा। हवे। अन आपणे को अच्छो बांरो मान सम्मान करियो हो। भलो ही कियो है। सामधरमी आपरी सेवा देता रिया हा। हवे। तो भारमल जी कच्छ पूगा। हवे। जद राजा तमाची सामी जाय बात घाल'न भारमल जी सूं मिलिया। मिलिया। और कवि आपरे दियोड़ी बात रे मायने एक बहुत अच्छो गीत लिखियो। हवे। बहुत अच्छा बांरा दूहा लिखिया। हवे। बे आज दिन दुनिया रे मायने सब बड़ा प्रसिद्ध है। है। इता यूट्यूब माथे रिकॉर्डिंग कर नी सकां। हाँ। और बहुत लंबा लंबा दूहा और बहुत लंबी लंबी कवितावां है। वही है। तो इण प्रकार देखो देवी रे वरदान ऊं तमाची ने राज मिलियो। हाँ, मिलियो। जणा आपां कांई कहां भाई, सेवा करियोड़ी, मिनख री सेवा करियोड़ी एड़ी नी जावे। जावे। आ तमाची देख लो, बारठ जी री सेवा करी। हाँ। और बढ़िया पाटा पूली करिया, बढ़िया तैयार करिया। हाँ। और उण सेवा रो पाछो कितो अच्छो फल मिलियो, बे राजा होणे रो वरदान दियो। दियो। और बारठ जी रे वचन ऊं तमाची ने कच्छ रो राज मिलियो। मिलियो। और वाने पीढ़ी दर पीढ़ी राज कवि रहणे रो बठे पद प्राप्त हुयो। हुयो। तो रावजी ऑफिशियल स्टूडियो चैनल सब करे श्रोता ने कहणो है हवे। कि आ भारमल जी रतनू री बात आपने केड़ी लागी, जो कमेंट कर पाओ तो जरूर बताजो। हवे। वीडियो ने लाइक शेयर करता रहजो और हमेशा रावजी ऑफिशियल स्टूडियो चैनल जुड़ियोड़ा रहजो, ताकि एड़ी रेड़ी बढ़िया ज्ञान री बातां आपने हुणने रे वास्ते मिलेला। बस।